पाहुनी जी के नाम बा और लोग के लड़की पक्ष के और लोग के नाम नहीं खे जेकर से मंगल गीत गवाओ। सर के नाम गोपाल है। गोपाल नाम ऐसा बा भैया कि सारा खी से पर निकल जाए। जौन गोपाल नाम हो इ नाम से हमने के दुश्मनी चलेला। ताई शुरुआत सारे से कही जाओ। ऐसे समय भी बहुत खराब बा, ठंडा के समय बा। और जब सारा माइले बड़े तो उनका स्वागत ना होके तो फिर माहौल इतना समझी कि करीना पांड्या सविता पांडे के बुलावले बेकार बा। जब सारा उनके स्वागत ना हो ऐसे तो पाहुन के तो होइबे करी। कहे के बा कैसे सार जी के का नाम रहे गोपाल नाम हम देखा भुला गए कि जाड़ा में आइल बाड़ा ई गोपाल जी खाती हो। बहिन ले जाए साले भगवती। ये गीत बहुत सुंदर लगला। पहले मैंने भैया करके पूरा करे कि जाड़ा में आइल बाड़ा बहिन ले जाए साले भगवती। जीजे के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। जीजे के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। जाड़ा में आइल बाड़ा बहिन ले जाए साले भगवती। जाड़ा में आइल बाड़ा बहिन ले जाए साले भगवती। जीजे के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। जीजे के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। हिलाओ तारे डोला भैया तहर साली हो गई बमगोला। भैया तहर साली हो गई सारा हमके गोरेली तो देखी आतना देर से पारंपरिक होत रहा हमनी के भैया सुनत ना रहा। जब सुनले कि मंगल गीत होता सारा के गाली गवाई तो चल यहाँ बैठे खातिर और बहुत बहुत आशीर्वाद है भैया के तरफ से। बहुत बहुत धन्यवाद बा। कहे के बा कैसे जाड़ा में आइल बाड़ा बुआ ले जाए साले भगवती। जाड़ा में आइल बाड़ा बुआ ले जाए साले भगवती। जाड़ा में आइल बाड़ा बुआ ले जाए साले भगवती। बुआ के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। बुआ के चलल बाड़ा पूर्वक बनावे साले भगवती। काहे के बारे में कैसे कि ये हो सारवा के मोचिया कमाल कइले। सारवा के मोचिया कमाल कइले। ये हो सारवा के मोचिया कमाल कइले। हम चाहब कि उ कमाल तनी मंच पर दिख जाए तो बढ़िया रहे कि उनका कि ये हो सारवा के मोचिया कमाल कइले बा। हमरा या गाना में झड़ुआ के काम कइले बा। हमरा या गाना में झड़ुआ के काम कइले बा।
बाकी खाली एगो सार गोपाल जी के थोड़ी गरिया के बा। पाहुन जी बानी मुकेश ना मानो मनीष चलिए तो इनको के तगारी गावल उचित बनता रुक गया कि गोड़ पगोड़ रखला से हीरो ना कहइबा मनीष ना हो ए मनीष भेड़ुआ हमने कि यहाँ पाहुन लोग के हित लोग के सही स्वागत कइल जाला। लोग के यहाँ होकेला कि अलग अलग देश में कहा कि मिठाई से पानी से ना हमने किया पहिलका सेवा गारी ओकर बाद मिठाई पानी खाना जौन भी देवे कोई देत रहा कि कोटावा पहिराला से हीरो ना कहइबा मनीष नु ए मनीष भेड़ुआ हाय हाय ए मनीष भेड़ुआ तमे हर माऊ के के पैसा चमकावत नहीं तो इनकर तौर स्वागत करेंगे बनू बढ़िया से नोटावा उड़ावाला से अंबानी ना कहइबा नोटावा उड़ावाला से कहइबा हाय हाय ये तो पैसा देवे के तरीका से मालूम चल गई कि तू ताला पुए हम चाहब कि एक से एक गाड़ी इनके ऊपर ही होके पता ना सार नाम बाड़े कि ना जा जरा से भैया गाड़ी सुनोनी जकर नाम से उबाड़े कि ना वो शायद अंदर होती ना अपना बहन भी बाकी के सारा काम उल्टा काम से चला एगो भाई के ऊपर बहुत प्रेशर रहेला जब बहन के बियाह रहेला तो भैया हंस का देला तू आज भरा खबारी करे के काहे के कैसे